आज हरितालिका तीज पर्व मनावल जा रहल बाटे। भादो शुक्ल तृतीया के दिन में मनावल जाए वाला इ पर्व में देवाधिदेव महादेव के पूजा आराधना कइल जाला। भादो शुक्ल तृतीया में व्रत बैठ के शिव पार्वती के पूजा उपासना कइला में पारिवारिक सुख शांति या कल्याण के प्राप्ति होखे के धार्मिक विश्वास रहल बाटे। सतयुग में हिमालय पुत्री पार्वती गौरी घाट में बैठ के तपस्या करके महादेव के पति मिले वाला वरदान मिलल विश्वास में इ व्रत शुरू भइल पौराणिक के मान्यता बाटे। आज तीज के व्रत बैठे वाला भइला से व्रतालु लोग काल्ह दर खैले बाद औपचारिक रूप में शुरू होखल तीज पर्व परसों ऋषि पंचमी तक मनावल जाई। तृतीया के दिन हरितालिका व्रत, चौथी के दिन गणेश भगवान के पूजा आ पंचमी के दिन स्नान करके अरुंधति सहित सप्त ऋषि के पूजा करके तीज संपन्न होखी। तीज के नेपाली नारी मौलिक पर्व के रूप में मनावल करेला लोग। हरितालिका तीज के परंपरागत रूप में महिला सब दुख पीड़ा बांटे के दिन के रूप में सीमित बनायला पर भी पिछला समय में आके महिला स्वतंत्रता, समानता आ सशक्तिकरण के रूप में देखत आइल बाटे। संस्कृतिविद डॉक्टर शोभा ढुंगाना के अनुसार पहले हिंदू नारी सब मात्र तीज मनावे वाला भइला पर भी अभी सभी धर्म समुदाय के महिला लोग मना रहल मूलतः महिला के पुनर्मिलन के पर्व रहल बतैले बानी। कारागार व्यवस्थापन विभाग संविधान दिवस के अवसर में 50% कैद भुगतान कइल कैदी सबके कैद काटा करे के निर्णय कइले बाटे। ई अंतर्गत विभाग 50% कैद भुगतान कइल 4 से 19 जने, 2 जने ज्येष्ठ नागरिक आ 40% कैद भुगतान कइल 71 जने करके कुल 4 से 92 जने के कैद काटा सिफारिश कइले बाटे। विभाग सिफारिश से भइल कैदी सब विरुद्ध कौनो उजुरी चाहे शिकायत भइला में 7 दिन भीतर प्रमाण सहित विभाग में उपस्थित होखेला सूचना जारी कइले बाटे। इससे पहले आषाढ़ 9 गते पुष्पकमल दाहाल प्रचंड नेतृत्व के सरकार 50% कैद भुगतान कइल 5 से 86 जने, 3 जने ज्येष्ठ नागरिक आ 40% कैद भुगतान कइल 31 जने करके 6 से 20 जने के छूट देवे की घोषणा कइले रहे। विभाग गणतंत्र दिवस के अवसर में छूटेला सिफारिश भइल 6 से 20 जने आ संविधान दिवस के खातिर 4 से 92 जने करके कुल 1112 जने कैदी सबके रिहा करके तैयारी कर रहल बाटे। बारा में तस्करी कर रहल भारी मात्रा में चीनी या प्याज प्रहरी बरामद कइले बाटे। कलैया उप महानगर पालिका बारा में रहल खेदू मियाँ के गोदाम में 14 बोरा चीनी आ 53 बोरा प्याज नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के संयुक्त टोली छापा मार के बरामद कइले बाटे। मटियरवा स्थित सशस्त्र प्रहरी के प्रस्तावित सीमा सुरक्षा गुल्म के इंचार्ज सशस्त्र प्रहरी न्याय परीक्षक के मिली भगत में भारत से अवैध रूप में लियावल चीनी या प्याज मियाँ के गोदाम में भंडारण कइल गेल बुझल गइल बाटे। मध्य प्रदेश से सशस्त्र प्रहरी के डीआईजी कालिदास धौजी के निर्देशन में काल संयुक्त टोली छापा मार ले रहे। उहे क्रम में प्रहरी 2 गो मोटरसाइकिल भी नियंत्रण में ले बाटे। स्रोत के अनुसार मटियरवा नाका से सुरक्षाकर्मी के मिली भगत में प्याज, काजू, चीनी, किशमिश आ केराव के तस्करी होता आइल बाटे। लेकिन सशस्त्र प्रहरी परीक्षक संतोष बहादुर सिंह हमनी से केहू संगे अवैध कारोबार में संलग्न न भइल आ सुरक्षाकर्मी के ध्यान न पुगल बतावत अस्वीकृत कइले बानी। ऐसे ही मटियरवा के सशस्त्र परिणाप विनोद भट्टराई खुला सीमा के कारण तस्करी बढ़ल हो सके के बतावत हमनी कोनो भी गैर कानूनी आर्थिक लेन देन न कइल स्पष्ट कइले बानी। इससे पहले भी मटियरवा नाका से आइले तस्करी के समान सशस्त्र प्रहरी के टोली नियंत्रण में लेके आंतरिक राजस्व कार्यालय पथलिया में बुझाइले रहे। बारा के कलैया उप महानगरपालिका 6 गढ़ीमाई रोड में गुप्ता पेट्रोल पंप गाड़ी शुभ कार्य बहुउद्देशीय सहकारी संस्था लिमिटेड संचालन में आइल बाटे। उक्त सहकारी संस्था के उद्घाटन कलैया उप महानगरपालिका के नगर प्रमुख विनोद प्रसाद शाह एक कार्यक्रम के बीच रिबन काट के कइले बानी। उक्त उद्घाटन कार्यक्रम में कलैया उप महानगरपालिका 6 के वार्ड अध्यक्ष राम विश्वास ठाकुर, 4 के वार्ड अध्यक्ष रामेश्वर यादव, 8 के वार्ड अध्यक्ष रंजीत चौरसिया, वार्ड सदस्य निजामुद्दीन हवारी, किशोरी प्रसाद पंडित, कुदरत मियाँ, धर्मेंद्र प्रसाद यादव, संदीप शाह, सदाम हुसैन मंसूर, अनिल यादव, अशोक यादव, नाजिर हुसैन, संस्था के कोषाध्यक्ष स्वर्ण कुमार शाह सहित कर्मचारी सब लगायत की उपस्थिति रहल रहे। सरलाही में एगो नदी में डूबल अवस्था में एक भारतीय नागरिक के लाश मिलल बाटे। आज जिला के ब्रह्मपुरी गांव पालिका स्थित झीम नदी में डूबल अवस्था में एक भारतीय नागरिक के लाश मिलल बाटे। जिला प्रहरी कार्यालय सरलाई के अनुसार उक्त लाश भारत के सीतामढ़ी जिला ग्राम पंचायत सोनबरसा 9 रहे वाला 48 वर्षीय इंदल महतो के रहल बाटे। महतो के लाश उक्त नदी में डूबल अवस्था में स्थानीय सब देखला बाद प्रहरी के खबर कैले रहे। स्थानीय के खबर बाद घटनास्थल में पहुंचल प्रहरी के टोली घटना के मुचुल्का तैयार करके लाश के परीक्षण के खातिर सदर मुकाम मलंगवा स्थित प्रादेशिक अस्पताल में पहुंचाल गइल बाटे। इस संबंध में प्रहरी थप अनुसंधान कर रहल बा।
राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के उपसभापति डॉक्टर स्वर्णिम वागले सरकार से कर के दर घटा के दायरा बढ़ावे के बतैले बानी। बीरगंज में आज रासपा पर्सा से आयोजना कल आर्थिक मंदी अर्थ राजनीतिक निकास विषय के अंतरक्रिया में निजी क्षेत्र के शिकायत सुनला बाद उपसभापति वागले कर के दर निजी क्षेत्र आक्रांत बनल बतैनी। वहाँ के भारत संघ के खुला सीमाना से पहुँचावल जटिलता से समग्र मुल्क के अर्थतंत्र में नकारात्मक असर पड़ रहा से ई तरफ ध्यान देवे में जोड़ देनी। प्रतिनिधि सभा सदस्य समेत रहल डॉक्टर वागले खुला सीमा के कारण अवैध निकासी पैठारी हो रहा आ ऐसे अवैध व्यापार के बढ़ावा दियल बतैनी, जौना के कारण राजस्व संकलन के लक्ष्य पूरा होकर न सकल वहाँ के बतैली बानी। एकरे कारण खुला सीमा से आइल ऐसा चुनौती या जटिलता बारे राज्य समय में ही सोचे के वहाँ के जोड़ दिले बानी। दूरसंचार क्षेत्र के नियामक निकाय नेपाल दूरसंचार प्राधिकरण टिकटॉक के ऊपर के प्रतिबंध हटावल जानकारी करैले बाटे। 15 दिन पहले ही मंत्रिपरिषद की बैठक से टिकटॉक के प्रयोग में लगावल गई रोक हटावे के निर्णय कैला पर भी प्राधिकरण से औपचारिक जानकारी करावल गई न रहे। कुछ सेवा प्रदायक के सरकार के निर्णय के आधार में टिकटॉक खोला कैला पर भी बहुत ऐसा टिकटॉक के ऊपर प्रतिबंध न हटेले रहे। नेपाल दूरसंचार प्राधिकरण से आज सूचना निकाल के सभी इंटरनेट सेवा प्रदायक मोबाइल सेवा प्रदायक के टिकटॉक के ऊपर के प्रतिबंध हटावे निर्देशन दिले बाटे। टिकटॉक से सामाजिक सद्भाव बिगाड़ल काम भइल कहत गत वर्ष कार्तिक 27 गते तत्कालीन सरकार से प्रतिबंध लगावल गई रहे। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह काल संझिया प्रादेशिक अस्पताल कलिया के आकस्मिक निरीक्षण कैले बानी। प्रदेश के विभिन्न प्रादेशिक अस्पताल सब में रोगी सबके इलाज में लापरवाही हो रहा जन शिकायत बाद मुख्यमंत्री सिंह कुछ दिन एने सरकार मातहत के अस्पताल में छड़के निरीक्षण कर रहा बानी। उहे क्रम में एगो कार्यक्रम में सहभागी होकर बीरगंज पुगल मुख्यमंत्री सिंह 12 के कलिया स्थित प्रादेशिक अस्पताल में छड़के अनुगमन कैले बानी। छड़के अनुगमन के क्रम में वहाँ के रोगी के इलाज में कोनो भी चक्रियाई आ ढीला सुस्ती न करके संवेदनशीलता अपना वाला डॉक्टर, स्वास्थ्यकर्मी आ अन्य कर्मचारी सबके निर्देशन देने मुख्यमंत्री सिंह अस्पताल के आकस्मिक कक्ष, अंतरंग कक्ष लगायत के विभाग के अनुगमन कैले रहनी। एनसेल अपन एनसेल ऐप में ग्राहक सबके आवश्यकता के ध्यान में रख के दोसर नया सुविधा थपले बाटे। ग्राहक सब से अब ई ऐप मार्फत प्रहरी चारित्रिक प्रमाण पत्र अर्थात पुलिस रिपोर्ट लेवे के खातिर सजिले आवेदन दे सकत हटे। इस सुविधा से अब एक महत्वपूर्ण सार्वजनिक सेवा सहजे ई ऐप से भी लेवल जा सके के भइल बाटे। हमेशा अन प्रति कंपनी के प्रतिबद्धता आ ग्राहक के अनुभव के और अभिवृद्धि करत ले जाए के योजना अनुरूप एनसेल पुलिस रिपोर्ट के खातिर आवेदन दाता के सुविधा अपन ऐप में थपले बाटे। प्रयोगकर्ता सबसे पुलिस रिपोर्ट के खातिर सीधे ऐप मार्फत आवेदन देके ऑनलाइन से ही अपन रिपोर्ट प्राप्त कर सकी। सावन 29 गते से लागू होला करके एनसेल नेपाल प्रहरी की वेबसाइट से अपन नेटवर्क में बिना कोनो डाटा शुल्क चले वाला करके निःशुल्क बनैले रहे। इससे प्रहरी मजूरी पुलिस रिपोर्ट के खातिर ऑनलाइन आवेदन लगायत के सेवा सब लेवेला इस वेबसाइट चलेला पर इंटरनेट के पैसा ना लागी। एनसेल के ई ऐप स्व सेवा के अवधारणा के पुनः परिभाषित कैले बाटे आ डिजिटल रूपांतरण के खातिर न होके एक सेल्फ केयर ऐप के रूप में स्थापित कैले बाटे। ई ऐप के स्थानीय श्रम बाजार में उपलब्ध सूचना प्रविधि के क्षेत्र में प्राविधि सबके प्रयोग करके अधावधिक कैल गेल आ ऐसे ग्राहक सबके विभिन्न सेवा सुविधा के बारे में जानकारी प्रदान करे के उल्लेख कैल गेल बाटे। ई ऐप लंबा आ छोटा समय के खातिर देश बाहर रोमिंग में रहल नेपाली सबके खातिर भी एकदम महत्व राख रहल बा। केन्या के एक स्कूल में आगलगी भइला पर कमती में 17 विद्यार्थी की मृत्यु भइल बाटे। प्रहरी के अनुसार काल रात नीरो काउंटी स्थित हिलसाइड एंड्रासा प्राइमरी स्कूल में आगलगी भइल बाटे। बहुत विद्यार्थी सब गंभीर घायल होकर अस्पताल भरना भइल। प्रहरी मृतक के संख्या और बढ़ सके के आशंका कैले बाटे। प्रहरी घटना बारे छानबीन शुरू कैले बाटे। ये एगो निजी स्कूल भइला से 6 से 14 वर्ष तक के विद्यार्थी पढ़त रहे। समाचार एजेंसी AFC के अनुसार उक्त स्कूल में 8 से बच्चा अध्ययन करत रहे। केन्याली राष्ट्रपति विलियम्स रूटो घटना के भयानक विनाशकारी बतैले बानी। नेपाल तेसरका अभ्यास खेल में श्रीलंका डेवलपमेंट्स संघे 5 विकेट से पराजित भइल बाटे। थ्रस्टन कॉलेज ग्राउंड में नेपाल से दियल 160 रन के लक्ष्य घरेलू टोली मात्र 26.5 ओवर में 5 विकेट गवा के पूरा कैलक। ओकरा खातिर संजुला सर्वाधिक 68 रन बनैनी। सोमपाल कामी आ गुलशन झा 2 विकेट लेला पर ललित राजवंशी के नाम में एगो विकेट रहल। इससे पहले टॉस हार के पहले बैटिंग के कैले नेपाल 40 ओवर में 159 रन में ऑल आउट भइल रहे। नेपाल के खातिर कुशल भुर्तेल 50 बॉल में सर्वाधिक 43 रन बनैनी। कुशल मल 55 बॉल में 35 रन बनैनी।